से बोलिए गौ मात की जय हो, जय हो। सभी भक्तों की जय हो, बस्ती नगर की जय हो। भक्त वत्सल भगवान, क्योंकि भक्तां रे वश में भगवान है। देखो कोई भक्ति करके आज अपने घट में भगवान परमपिता परमात्मा की कृपा है, माता पिता की कृपा है। महात्माओं ने लिखा कि पहलो निवण माता पिता ने जिनसे बणगा मेरा शरीर, दूजो निवण करूं गुरुदेव ने, मेरो पड़गो भजन में सीर। भगवान की, पांची बाई जी की कृपा, इष्ट देव की कृपा, गौ माता की कृपा है। क्योंकि कृपा आदमी ने हर जगह मिल्या करे। गौ माता री भी कृपा वे, बहन बेटी री कृपा वे, माता पिता री कृपा वे, अपने इष्ट देव की भी कृपा वे, कुल देवता की कृपा वे, कुल देवी की कृपा वे। तो आज ये कलयुग रे मांयने जो आपां चमत्कार देख रिया हां, आ सब कृपा भगवान री है। जणा आज पांची बाई जी जेड़ो देवस्थान आपां ने मिल्यो। कई खरनाल में जाय राजी वे के मने तेजाजी रा दर्शन होगा, कई रामदेवरा में जाय राजी वे के मने रामदेव जी रा दर्शन होगा। साहब, दर्शन आपां मूर्ति का करिया, भगवान का कोनी करिया। यदि आस्था वे घट में तो आपां ने जाता ही दर्शन वे। अभी कुछ दिन पहले मैं सुरसुरा गया, सप्ताह 2 सप्ताह पहले की बात है। जिंदगी में पहली बार मैंने सुरसुरा देखा है, लेकिन विश्वास कर लिया। और वां बोल्या, तेजाजी महाराज दर्शन दिया करे। कई जणा सुणे तेजाजी महाराज दर्शन देवे, दिन में भी दर्शन देवे। और मैं भी खड़ा हो गया मंदिर के सामने जार, बोले, मेरा विश्वास है और तेजाजी महाराज में यदि मेरी आस्था सच्ची है तो दिन की 2 बजी है, अब डोकरा ने दर्शन देणा ही पड़ी। बोले, शाम सुबह आरती रे टाइम दर्शन दिया करे। तो बोले, दिन की 2 बजी है, यदि मेरा आणे में सच है और यदि म्हारो विश्वास पक्को है तो तेजाजी ने दर्शन देणा है। ठीक 2:15 बजे तेजाजी महाराज पधारिया और मैं हाथ में खिलार आयो वांने। आ कृपा है। अब भगवान की विश्वास पक्को होणो चाहिए साहब। पाणतिया रो मन वे ना पाणत करबा को, लारूं ट्यूबवेल कती जोरदार बेती वे तो वो पाणी लोगां के खेत में कोनी जावण दे, क्योंकि बीने पाणत करबे की गत है। अर पाणत करबा की गत ही नी वे, अर बीने पावड़ो लेर खेत में खड़ो कर दियो वे तो बीने कांई ठा पाणत क्यां ने केवे, क्योंकि रूठ गी गीत मूठ गया जाणे और भैंस कांई जाणे खेत सगा को। मूठ केवे कुत्ता ने, मूठ की रीत गूठ गया जाणे और कुत्ते की रीत पागल गया जाणे। अब कुत्ते ने कह देवे, नहीं बे, हामा आवे जका अपणे सांझवाळा फूंपोजी है, बांकी पिंडी मत पकड़ीना। अब कुत्ता वास्ते हगळो गांव ही फूंपोजी है, वो तो चोखो वे जका लारूं। अब भैंस ने बीर कर दी वे खुली करण, भैंस ने बीर कर दो खुली, खाटू वाळा फांटा तांई। यार भैंस ने कांदड़ा में कहो, देख, धके अपणे बाईजी रे खेत में चीवटो बायोड़ो, मुंडो मती घालीना। बीके तो हेरो खुलो जको ई बाईजी है। बीने कांई मतलब बाईजी हूँ, फूंपोजी हूँ। बीके तो जको चीवटो हकरो दिख्यो बाई। रूठ गी गीत मूठ गया जाणे, भैंस क्या जाणे खेत सगा को। तो घायल की गत घायल जाणे, हीरा की गत जंवरी जाणे, और रीछ की गीत फकीर जाणे। इस चीज की भी। सेठ जी रे कपड़ा की दुकान, सेठ जी रे कपड़ा की दुकान, सुबह गया मार्केट, दुकान खोली। एक दिन दुकान खोली, धंधो नी वियो। दूसरे दिन गया, 1 रुपया को धंधो नी वियो। तीसरे दिन गया, 1 रुपया को धंधो नी वियो। सेठ जी मन में विचार करियो, दिन चार वेगा और हाल रुपया री बोवणी। इणी हिसाब दुकान मंगल वे तो टाबरां ने कांई जिमाऊं। सेठ जी घरे गया, 5 दिन हुगा, 1 रुपया री कमाई कोनी वी। सेठ जी एक दिन मोळा मोळा घरे गया। लुगाई पूछ्यो, मोळा घणा? बोले, रुपया री धंधो नी, 5 दिन वेगा, 1 मीटर कपड़ो कोनी बिक्यो। सेठ जी होई गया, रोटी कोनी खाई। बोले, रोटी जीम लो। के जिण दिन बावणी वे उण दिन धापन रोटी, रोटी कोनी खाऊं, कोनी खाई रोटी, सोई गया। साब नींद में सपनो आयो, सेठ जी सपना में दुकान खोली। सपना में दुकान खोली जो बैठो, ग्राहक पहलो म्हारे मुकेश जी जेड़ो आयो। कियो सेठां, 20 मीटर कपड़ो दो। अब साहब नींद में हूता बे तो रजाई ओढ़ी ओढ़ी, रजाई की साइड ओढ़ी खोल। सेठ जी हूता तो कियो कत्तो? कियो 20 मीटर। कियो पन्नो छोटो ही वेला। कियो पन्नो छोटो छो, भले लंबो छो। सेठ जी टिकिया तो रजाई ने हल्ड हल्ड फाड़ नाखी खोली ने। कियो हेठाणी के काई करो? बोले ढबजिया बावणी करूं। अरे कियो रे ठाला भूला, रजाई फाड़ नाखी। कियो रजाई दूजी लियावां। ग्राहक कठूं लावतो, खाली जातो, दिन पांच हुया, माखियां मारूं, लूडो रमूं बैठो बैठो। तो आदमी रो ध्यान भगवान में वे ना, तो साहब भगवान अपने आप कठूं कठूं सपना में ही ग्राहक ने भेज दियो। हगेलो ग्राहक तो नी आयो, पण सपना में ही ग्राहक आ गयो। ये होता विश्वास। तो विश्वास भगवान का कर लिया, विश्वास करियो नामदेव जी महाराज, जाति रा छींपा, जण भगवान बींके घरे कृष्णो खाती बण आया और छपरो छायो, छायो कि नी छायो? विश्वास करियो पेला जी महाराज, जीरे घरे भगवान आया, 52 कसौटी कष्ट देने के बाद भी खंबा मूं नरसिंह भगवान प्रगट विया कि नी विया? विश्वास करियो मीराबाई, सर्प ने गळा में घालियो तो ई हार बण गयो फूलां को। विश्वास करियो फूलां बाई, विश्वास करियो, फूलाबाई, आपणे नागौर की बेटी फूलाबाई, नागौर जिला में मांझवास गांव, हेमाराम जी मांझू की बेटी फूलाबाई जाटणी, ऐसो भगवान को भजन कर्यो। थेपड़ियां थापे ही, गोबर की थेपड़ियां, थेपड़ियां थापती थापती भगवान का भजन कर्या। और ऐसा भजन कर्या, आपरी आवाज उण थेपड़ी में प्रवेश करा दी। हरजस गाती, गोविंद बोलो गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो। और जियां थेपड़ी थापती, बा आवाज उण थेपड़ी में चली जाती। देखो, बोली में तो मिठास है। समझो कि एक दिन फूलाबाई रे बाड़ा में थेपड़ियां चोरी होगी। फूलाबाई जाई गामे, रावळा में जार हमचार करिया, राते म्हारे बाड़ा में थेपड़ियां चोरी होगी, म्हारी थेपड़ियां पाछी मंगाओ। राजा साहब कह्यो, घणा ही पोटा पड़िया, थेपड़ो और थाप ले नी, कांई पाछी मंगावां। अब थेपड़ियां कोई ट्रैक्टर तो है कोनी जो नाकाबंदी में पकड़ी जाए। कोई थेपड़ लेगो और बाळ दिया वेला, और थाप ले, घणा ही पोटा पड़िया। फूलाबाई के नहीं, म्हारी थेपड़ियां पाछी मंगाओ। अरे थारी थेपड़ियां है केन की, तू ओळखे? बोले मैं ओळखूं। गांव री हगळी थेपड़ियां गुवाड़ में भेळी कराओ, एक एक थेपड़ी ने बजाओ कांदड़ा रे कने, एक एक थेपड़ी बजावला, म्हारी थेपड़ी वेला बीं मूं राधे कृष्णा गोपाल कृष्णा की आवाज आवेला, अर गांव रा थेपड़ वेला बीं मूं खाखला की कुतर की कंपी आवेला। पूरा गांव रा साहब थेपड़ मंगाए, अकुड़ो दिरा दियो गांव रे पीछे। अब एक एक थेपड़ी ने बजावे जी, थेपड़ी रे मांयने भगवान की आवाज आई, वे 100 थेपड़ियां एक पाड़े निकाली, वे फूलाबाई की। ऐसो विश्वास कर लियो भगवान को, जणे फूलाबाई रो नाम धरती माथे अमर वियो, फूलाबाई जाटणी। विश्वास करियो राणाबाई, परबतसर तहसील में हरनावो गांव है, आपरे देखियोड़ो वेला। राणाबाई को स्थान देखियोड़ो आपरे। राणाबाई जी, जालाराम जी धूण का बेटी है राणाबाई जी, हरनावा गांव में भगवान की भक्ति करी। आज दुनिया जगत बांके माथा को जाय निवण करे, क्यों भजन करे जका निवण करे साहब, बिना भजन करबाळा ने कोई निवण कोनी करे। सगरामा संसार में माळा मोटी बात, बड़े घराणे जलमसी, दिन है जारो जीवणो, फेरे दिनों रात, फेरे दिनों रात कमाई कमावे आछी, बड़े घराणे जलमसी मिनखां दे पाछी, पाछी मिलेगी मिनखां दे, जिन्हें दुनिया जोड़सी लांबा लांबा हाथ। अरे सगरामा संसार में माळा मोटी, भजन करे जका ने दुनिया हाथ जोड़े। जर महात्मा लोगों ने कहा कि भजन की लागी जको जाणे, गाफल क्या जाणे भाई। राम जी रे लागी, लक्ष्मण लागी, लागी सीता माई। अरे हनुमान जी के ऐसी लागी, वे कूद पड़िया जळ के माई। अरे भजन की लागी जको जाणे, गाफल कांई जाणे भाई। और जे तो इयां बोल रिया कोई लॉकडाउन लाग्योड़ो। थांकी जे बोलणो, म्हांकी बैटरियां चार्ज होणी है। क्योंकि ये वक्ता में गुण एक, वक्ता में गुण एक, श्रोता में गुण चार, अर दोनां को मत्तो एक वे जद हुजिए बेड़ो पार। खाली गुदड़ ओढ़बो बेड़ो पार कोनी वेलो। जे बोलणो ही सर्दी जाणी है, गुदड़ा ओढ़बो सर्दी ज्यादा आवेली, क्योंकि सर्दी ने ध्यान है बड़ो कायर आदमी है, 11 बजे ही गुदड़ा ओढ़र बैठ्यो है, 3 बजे तो बर्फबारी हुई। पछे कांई करोला? तो सर्दी ने भगाणी है तो जयकारो लगाणो पड़ी, क्योंकि जागण में जयकारो, बात में हंकारो, अर फौज में नगाड़ो। बड़ा प्रेम बोलेगा, बोलो श्री पांची बाई जी महाराज की, बोलो साचे दरबार की, बोलो श्री गौ मात की, धरती माता की जय हो। जका जय बोली बाने बहुत बहुत धन्यवाद। कई कई कोशिश करे बाने बहुत बहुत। कई हाल आगे पाछा नी विया, बारे चरणां में म्हारा दंडोत प्रणाम। क्यों अठे आर यदि जय नी बोलो, इण धामां ते यदि जय नी बोलो, तो आपणी जय कोई लोग बोलाय काढे। कई खाटू चौराहे माथे अमेड़ा ऊभा, कणे एकलो मिले कणे जय। हाथ मसड़ा है, एकलो मिल्यो नी जय बोले नी। कई तो दांत रगड़े बारे ऊभा ऊभा। हाँ, तो आज भगवान को साचो दरबार है। आज सच्ची आस्था लेर आया हो और पांडर परिवार बहुत अच्छी व्यवस्था अपने वास्ते है, सेवा ले लिया दिया खड़ा है। चाय की जगह चाय, खाणे की जगह खाणो, भोजन प्रसाद लियो आपां, इण घर को अंजळ लियो हां, तो आपां रो फर्ज बणे कि पूरी रात आपां बाईजी महाराज रो जयकारो लगावां, ताकि आपणे काया रे में जिता भी पाप है जका बारे निकळे। पेट में जिता पाप है ना, वे जय बोलणूं बारे आवे। आपां बोलां ना जय हो, पाप बारे आवे है हो। वो पाप बारे आर कठे जावे? कठे नी जावे, अठे ही रेवे। वो पाप बातां करे कि आपां कुण के कने चालां? बोले, जको जय नी बोले बांके मायने। पाछो है हो। तो एक बार बड़ा प्रेम हुआ ना। बोलो पांची बाई जी महाराज की। डरतोड़ा बोलिए ना। कई तो डरतोड़ा बोलिए, कांई ठा पाप वाजिए तो। तीर्थ करने तीन गया, ठग ठाकुर ने चोर। तीर्थ करबा ने तीन गया, ठग ठाकुर ने चोर। अरे गया तो कई छोड़बा ने, लाया 9 मण और। आपां भगवान का दर्शन करवाने आया, तो आ नी के आपां पाप रो भारो ले जावां हाथे। सब अर्पण कर दियो, तन मन धन सब अर्पण करना हूं भगवान का दर्शन वे साहब। भगवान केवे, नैनो बणजा नानका, राई रा बाटा 20, अर 20 का 40 करे तने जद मिले जगदीश, जद भगवान की प्राप्ति वे। एक भरोसे आपके चाल्यां सतगुरु म्हारी नाव। नहीं म्हारे कुटुंब कबीलो, नहीं म्हारे परिवार, अरे आप बिना नहीं दूजो इण जग में पालणहार। मने विश्वास थांको है और मने औरां को विश्वास की जरूरत नहीं है। यदि भगवान का किसी को विश्वास हो गया तो उसको दुनिया में कहीं भटकने की आवश्यकता नहीं है, क्योंकि इण जगह पर आणो आदमी ने सत्य को मार्ग बताया करे। अभी अपने सामी न्याय चलतो, सबने साचो मार्ग बतायो, भाई सच्चाई रे मार्ग चालोला तो थांको बेड़ो पार है। बाकी तो साहब पांची बाई के जावां, चाहे खरनाल जावां, चाहे पाबूजी के जाओ, चाहे रामदेव जी के जाओ, यार चाहे द्वारिका में जाओ, चाहे मथुरा में जाओ, चाहे काशी में जाओ, चाहे गंगा में जाओ, पेट हूं भाटा बारे नहीं निकली ना, तो भलो काच में उनाळो कोनी। क्योंकि ओगण तो आपां ने छोड़ना पड़ी। ये तो आप मार्ग बता सके आपां ने कि इण रस्ते चालोला। डॉक्टर केवल दवाई देता है साहब, दवाई लेणी अपने हारे है। डॉक्टर परहेज बताया करे, परहेज राखणो अपने हारे है। आ थोड़ी एक डॉक्टर घरां जार जार के ले, 10 मिनट वेगा गोली ले ले, ला फाकी ले ले। डॉक्टर खाली ट्रीटमेंट देता है। देव स्थान पे अपने को मार्ग बताया जाता है, चलणो आपां ने पड़ी। विश्वास बहुत जरूरी है। और बताया है, बोयां भली निवे जो दाड़म दाख। अर इण बीजां रो क्या निवे ज्यांरी ओछी कहीजे साख। निवण बड़ी संसार में, नहीं निवे सो नीच, निवे नदी का गूंदड़ा वे रहे नदी के बीच। निवण बड़ी है। आपां आज पांची बाई जी के चरणां में बैठा, एक भजन लिखियो दरियाव जी महाराज, मैं अरज करूं गुरु थाने, ए चरणां में राखजो, चरणां में राखो। आ बात क्यों लिखी? अरज करूं गुरु थाने, चरणां में राखो म्हाने। आ ई बात लिख देता, अरज करूं गुरु थाने, यार खवा माथे राखो म्हाने। केवण आळा तो कीं कह सके, लेकिन नहीं, दरियाव जी बहुत सोच विचार न कह्यो, अरज करूं मैं थाने, चरणां में राखो म्हाने, कि जको सुख चरणां में है, वो सुख दुनिया में कठे ही नहीं है। इसलिए बड़ो आदमी मिले तो ही आपां प्रणाम कठे करां? चरणां में करां कि नहीं करां? धोक कठे द्यां? पगां में देवां धोक के लिलाड़ के देवां? यो धोक तो कठे ही लाग सके, शरीर बुरो है ना, आ तो को लिलाड़ माथे लोन लियोड़ो है। लेकिन जको धोक चरणां में द्यां ना, नीचो लुळता ही लाखों पाप झड़ जाया करे। संत मिल्या इतना टळे काळ जाळ जम चोट, शीश निवायां गिर पड़े लग पापां की पोट। इतो आदमी ने नीचो वेणो पड़े। जण महात्मा ने कहा कि नैनो बण, आदमी ने छोटो बणनो पड़े। अर छोटो बण्या बिना भगवान मिलवाळा नहीं है। भगवान लिखियो कि तू मुझे कहाँ ढूंढतो फिरे बंदा, मैं हूँ तेरे पास में। नहीं बैठो मैं मथुरा में, नहीं बैठो कैलाश में, नहीं बैठो पाताल में, नहीं बैठो आकाश में। अरे है अगर दिल में सच्चा विश्वास तो बंदा मैं हूँ तेरे पास में। आज पांची बाई जी रो विश्वास है जणा आपां ई सर्दी रे मांयने घर छोड़र आया, बाकी रात का घरों निकलनो बहुत ही बहुत दोरो। घर छोड़ कुण आवे जी? कुण नींद छोड़ होज का मोल लेवे? घणी जागणा वे, घणा ही ओम जी आवे, यूट्यूब माथे हुण लिया, लेकिन नहीं। अठे आणा ऊं दो फायदा होगा, एक तो बाई जी के फेरी लागी और एक सुणने वास्ते, दो फायदा विया कि नहीं विया? पीपल पूजत मैं गई, पीपल पूजत मैं गई, कुल अपने की लाज। पीपल पूज्यां हरि मिले, एक पंथ दो आज। दो काज होगा, बाई जी का दर्शन होगा और आपां ने एक सत्संग मिलगी, इतना मानखा रा दर्शन होगा। अठे आवणो बहुत दोरो है, अठे हरेक आदमी नहीं आ सके। आज देखो सत्संग चलती, महाराज श्री भजन गाव्या, रात का कोई जागण में भैंस आयगी तुड़ार, बा भैंस आई जागण में, मिनख हगळा ई ऊबा विया। महाराज के ऊबा केन विया? बोले महाराज कोई रोड़ो आयगो रोड़ो। बोले रोड़ो कांई? बोले टंटेर। भैंस आयगी महाराज रोड़ो। महाराज कियो तो भैंस कुण की है? अबे भैंस के गळा में हिंगळा डांगरा खूंटा लटके। भैंस वाळो धणी आयो बछोदर लारे लाठी लियोड़ो। बोले महाराज भैंस तो म्हांकी है। तो बिना शर्म रा, बिना अकल रा, बिना बुद्धि रा, अनपढ़ गिंवार गोचा, भैंस ने संगत में लियायो, तने शर्म नहीं आवे? थारी बुद्धि कठे गी बाबा? बाबो के महाराज, आ तो भैंस समझे कोनी, पढ़्योड़ी कोनी, जण भूल में संगत में आयगी। मने कणी 60 बरां में आयोड़ा ने देखियो? महाराज, मैं कदी संगत में नेड़ो ही नहीं आऊं। आ तो रोड़ो वेर मने लियाई बाबूजी, मैं संगत हूं हाथ जोड़ूं। रेडी होणी जण कांदड़ा में फूंबा घालूं रोई रा महाराज, म्हारे संगत ऊपर निकला है। तो आज बड़ा भागी आपां। महात्मा, आपरी नागौर की पावन धरती, अमरपुरो गांव, माली समाज, राजू जी माली का बेटा संत हुआ, लिखमीदास जी महाराज संत खियाराम जी महाराज का शिष्य है। एक भजन में लिखे रे भाई।